आप सब संगवारी मन ला मैं दिल से धन्यवाद देवत हव। आप सभी संगवारी मन अतका मया दुलार दे हा और मोर 1000 सब्सक्राइब कंप्लीट हो गए, जेखर लिए मैं आप सभी मन ला दिल से धन्यवाद देवत हव। आप सबो झन अइसने मया दुलार बनाए रखा अउ ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब आगे बढ़ाहा, ताकि मैं और जल्दी और अच्छा वाला वीडियो आपके सामने ला सकूँ। तो संगवारी हो, आप सबो झन मोर 1 मिलियन अउ अच्छा से कंटेंट ला सकव और आप सामने में जुड़ सकव। तो संगवारी हो, मोर चैनल म 1 लाख सब्सक्राइब कंप्लीट करव। और आप सभी संगवारी से निवेदन है कि हेलो गाइस, आप सभी तो देखे हो, मैं कॉमेडी बनाता हूँ, जेन कॉमेडी वीडियो ह बहुत ही हंसी वाला रहिथे। आप सब झन तो देखे ही होहा कि कैसे कॉमेडी वीडियो, अउ जेन कॉमेडी वीडियो आप मन ला ज़्यादा पसंद आथे तो प्लीज़ कमेंट कर दे करा, और यदि कुछ वीडियो म कुछ कमी रहिथे तो ओला कमेंट, अच्छा वीडियो और कंटेंट ला सकव। तो संगवारी हो, मोर वीडियो ला अपन लाइव मैं चलावत, मोर वीडियो ला आप सब झन ज़्यादा से ज़्यादा लाइक, शेयर और सब्सक्राइब करा और अपन अपन फ्रेंड के भी मोबाइल में सब्सक्राइब करा, ताकि मोर सब्सक्राइब जो है 1 लाख जल्दी से हो जाए। तो संगवारी हो, मैं बीच बीच में हिंदी बोल देथंव। सर्वर प्रॉब्लम बहुत ज़्यादा होवत हे, काबर कि शाम हो गए हे, 5 बजे के बाद ए एरिया में सर्वर नहीं मिले। तो आप सब संगवारी मन अच्छे से मया दुलार बनाए रखव और मोर वीडियो ला लाइक, शेयर और सब्सक्राइब करव। तो ये देख सकते हो, देखत हो ना, ये देख, ये मोर कॉलेज के बस वस पूरा रखे हैं। देखो कितना सारा बस है, लेकिन बहुत ही अच्छा ही है। ये देखो इन लोग, बच्चे लोग बाल वाल खेल रहे हैं, बाल खेलत हे, गेंद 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 खेलत हे इमन ह। और ये देखो, ये सामने ये जो है, ये देती बर स्विमिंग पूल है। ये देख, स्विमिंग पूल हवय एती बर। ये कॉलेज कैंपस हरय, तो मैं आप सबो झन संगवारी मन ला दिखाना चाहत हूँ कि अउ का का हवय एती बर, कि कमेंट करके बताओ कि कैसे लगत हे यूट्यूब में भी शॉर्ट में डले हवय तेन वीडियो कैसे लगत हे, कमेंट करके बताओ। तो ये सामने देखा कितना मस्त, कतका मस्त ग्राउंड हवय, वही मेर जाके मैं वीडियो बनात हूँ। तो मैं जावत हूँ, जेन मैं वीडियो बनात हूँ तेन में, वो दिन एक वीडियो, वो वीडियो में 18,000 व्यू गए हे, हाँ, 350 सब्सक्राइब मिले हवय। वही एक वीडियो बस में 350 सब्सक्राइब मिले हे और 300 घंटा वॉच टाइम मिले हे। तो वो वीडियो से मैं बहुत खुश हूँ। वैसे ही ज़्यादा से ज़्यादा आप सब झन वीडियो ला मोर लाइक, शेयर और सब्सक्राइब करा, ताकि ज़्यादा से ज़्यादा वीडियो में व्यू बढ़े और जल्दी से 1 मिलियन सब्सक्राइब के, 1K complete हो चुका है। ये देखो, तो ये देख सकते हो, यहाँ पे मैं वीडियो बनाता हूँ, यहाँ पे बैठ के मस्त, ये मेर बैठ के वीडियो बनाता हूँ। ये स्टैचू है और ये कॉलेज है, कॉलेज है, ये भिलाई वाला है, भिलाई दुर्ग, दुर्ग भिलाई सेक्टर 9 वाला, जो कि ये देख सकत हा, ये दे मेरन अंगूर के पेड़ हवय, अंगूर जानथच ना, ग्रेप्स। दे मेरन, ये देखो, यहाँ पे ए मेर अंगूर के पेड़ है, सूख गए, जो कि ये अंगूर का पेड़ है, सूख गया हवय। ये देखो कितना मस्त मस्त फ्लावर है, ये देखो कितना मस्त गेंदा फूल, वाह, कितना अच्छा है, बहुत ही बहुत अच्छा दिखत हवय, देख सकत हा। अरे, दे सामने देखा कि ग्राउंड म बच्चा मन क्रिकेट खेलत हवय। ये सामने ग्राउंड हवय, जेमा बच्चा मन क्रिकेट खेलथे। ये देख सकत हा, ये दे, एमे सब क्रिकेट खेलथे इमन, ये सब इमन क्रिकेट खेलत हवय। ये क्रिकेट ग्राउंड है, ये देख सकत हा, ये भी कॉलेज है, ये भी है। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस, कमेंट करके बताहा। तो संगवारी हो, मोर लाइव वीडियो कैसे लगिस, कमेंट करके बताहा, ताकि ज़्यादा से ज़्यादा मैं और वीडियो अच्छा अच्छा डाल सकूँ। तो संगवारी हो, मैं फिर से आप सबो झन ला बोलना चाहत हूँ कि 1 मिलियन, जल्दी से जल्दी 1 मिलियन मोर सब्सक्राइब कंप्लीट कर दा, ताकि ज़्यादा से ज़्यादा वीडियो मैं ला सकूँ। और सबो संगवारी मन ला मैं फिर से बोलना चाहत हूँ, जय जोहार, राम राम। ऐसी मया दुलार बनाए रखा और ज़्यादा से ज़्यादा मोर वीडियो ला देखव और वीडियो जेन वीडियो मैं बनाता हूँ, कैसे लगथे, कमेंट करके बताओ, नीचे कमेंट करो, कमेंट करो और बताओ कि कैसे है मोर वीडियो। तो आप मन तो कुछ बोलत भी नहीं है कि वीडियो कैसे रहिथे, का रहिथे। कमेंट करहा तभी तो जानहा भाई, तुमन तो कमेंटो नहीं करत ह, बस लाइव बस में जुड़े ह। कमेंट करो मस्त, करो, जल्दी करो। ऑप्शन नहीं है क्या कमेंट का? देखो ना, होही तो। मैं मैसेज करत हूँ, मैं तुमन सब झन बताहा कि वीडियो कैसे लगिस। 1 मिलियन। तो मैं कुछ लिखत हव, तुमन लाइन में ही रहिहा, कहीं जहा नहीं। तो मैं मैसेज देख सकत हव, जो मैसेज भेजे हव। तो यस और नो म जवाब देवा आप सब झन, यस और नो म जवाब देवा, जल्दी से जवाब देवा, जल्दी से जवाब देवा। आए हे कि नहीं आए मैसेज? हाँ नहीं में जवाब दो जल्दी से। चलो, अब मैसेज करा, मैसेज वाला ऑन हो गए। आप सब झन बतावा कि जो मैं वीडियो डालता हूँ कैसे रहिथे, अच्छा रहिथे कि नहीं रहे, कुछ और कंटेंट ऐड करना है का, ये सब बतावा। तो बतावा संगवारी हो जल्दी से। जल्दी बताओ, जल्दी। वोटिंग करो, वोटिंग। यस नो में वोटिंग करो, दोनों में से एक में वोटिंग करा, जल्दी करा, तभी तो मोर पता चलही जी कि मोर वीडियो कैसे रहिथे, कि लोग मन ला, आप मन ला पसंद आवत हे कि नहीं आए। वैसे तो पसंद आथे तभे लाइक करथा, ओतका लाइक वाइक आथे, 250, 300, 400, 600, इतना तक लाइक आथे मोर वीडियो मन में, एक वीडियो में। तो आप सब झन जल्दी से जल्दी मोर चैनल ला लाइक, शेयर और सब्सक्राइब करा और जल्दी से 1 मिलियन सब्सक्राइब कंप्लीट करो। यदि मोर वीडियो म कोनो ला कुछ प्रॉब्लम रहिथे, कोई वीडियो म, कंटेंट म यदि कुछ कमी रहिथे, मोर वीडियो म कुछ कमी रहिथे, तो ओला आप मन मैसेज करके कमेंट करे करा। जो वीडियो म कुछ कमी रहिथे, वही म कमेंट करे करा कि भैया आपके वीडियो में ऐसे बोल के कमेंट करे करा कि ये गड़बड़ी है, ऐसे बोल के, ताकि वो गड़बड़ी ला मैं देख के गड़बड़ी ला दूर कर सकूँ। वो वीडियो में तो दूर नहीं होवय, लेकिन जो नवा वीडियो बनाहूँ, ओमा मैं ह दूर कर सकत हूँ। तो आप सबो संगवारी से निवेदन हवय कि मोर वीडियो में जो भी कमी रहिथे अउ कुछ गड़बड़ी रहिथे या कुछ दूसरा कंटेंट रहिथे या कोखरो दूसरा के वीडियो ला कॉपी करत हव कि अउ कुछ करत हव, तो ओमा कोनो ल कुछ प्रॉब्लम रहिथे, तो मैसेज करके तुरंत बताए करा, ताकि मैं जे नेक्स्ट वीडियो बनाहूँ, ओमा कुछ गड़बड़ी ना हो। तो अच्छा से आप सब झन मैसेज करके बताए करा कि ये ऐसा है कहिके। तो आज के लाइव यही मेर समाप्त करत हव। आप सबो मन मैं और ज़्यादा से ज़्यादा लाइक, शेयर और सब्सक्राइब करे ला झन भूलिहा। जय छत्तीसगढ़, धन्यवाद। जुड़े रहे हवा, अपन कीमती समय देहा, ओखर लिए जय जोहार संगवारी हो। और प्लीज़ मोर चैनल ला 1 मिलियन सब्सक्राइब जल्दी से जल्दी कंप्लीट कर देहो। जय जोहार, जय।